खीरा खा लेबे भाई, कच्चर कच्चर। पहिली अपन चोंच ला धो के आ, देख तो कतना गंदा हे। एक बड़ सुग्घर जंगल म एक कौआ रहत रिहिस हे। रोज रोज के कीरा कट्टू पाके फर मन ला खा के असकटा गे रिहिस हे। तभे एक दिन कुछु नवा चीज खाए के तलाश म गांव कोती उड़त उड़त चल दिस। एक ठन बखरी म झोंझरा, कुमड़ा, तुमा, करेला, कुंदरू अउ खीरा गजब के फरे रिहिस हे। तभे कौआ के नजर उही बखरी कोती पड़ जथे अउ खीरा ला देख के ललचावत कौआ ह बखरी म उतर जथे अउ कौआ ह लार टपकावत खीरा तीर जाके बोलथे, वाह, मस्त केवरी केवरी खीरा फरे हे, आज तो खीरा खाहूं कचर कचर। कौआ ह खीरा ला ठोनके बर करत रिहिस हे। तभे खीरा के नार ह बोलथे, खीरा खा लेबे भाई, कच्चर कच्चर। पहिली अपन चोंच ला धो के आ, देख तो कतना गंदा हे। कौआ ह नार के बात ला मान के अपन चोंच ला धोए बर उहां ले उड़ा जथे अउ एक ठो नल के आघू म टेक जथे। नल भाई, मोर चोंच ला धोए बर पानी दे ना, ओकर बाद खीरा खाहूं कचर कचर। तभे नल बोलथे, पानी दे बर दे दूहूं भाई, फेर अपन चोंच ला धोबे कामे? जा पहिली एक ठन पानी धरे बर बाल्टी लान। ओकर बाद कौआ ह नल के बात ला मान के बाल्टी के तलाश म उड़ जथे। तभे उड़ात उड़ात ओला एक गांव म बाल्टी गंजी बांगा के दुकान दिखिस। कौआ ह तुरते ओ दुकान म उतरिस। भैया, मोला एक ठन बाल्टी चाही। बाल्टी म नल ले पानी भरहूं अउ अपन चोंच ला धोहूं, ओकर बाद खीरा खाहूं कचर कचर। फोकट म तो नी दे सकों कौआ भाई, फेर एकर बदला मोला पइसा नहीं ते रोटी लान के दे। कौआ बिचारा अब कहाँ ले पइसा लाने? तिहाँ ले रोटी के तलाश म कौआ उड़ात उड़ात जगर बगर ला देखत जात रिहिस हे। तभे ओला एक झन अपन घर के अंगना म बैठे चूल्हा म बेलना रोटी सेकत देख परथे। कौआ ह डोकरी दाई कर गिस अउ बोलिस, डोकरी दाई, डोकरी दाई, मोला एक ठन रोटी दे देतेस का? बाल्टी वाला ला रोटी दूहूं, तभे ओ ह मोला बाल्टी दिही, अउ बाल्टी के पानी में अपन मुंह ला धोहूं, ओकर बाद खीरा खाहूं कचर कचर। डोकरी दाई ला कौआ ऊपर दया आ जथे अउ ओला एक ठन रोटी दे देथे। तहाने कौआ ह रोटी ला धर के बाल्टी वाले कर आथे। बाल्टी वाले भैया ला रोटी दिस अउ बाल्टी ला धर के नल तीर आ जथे। नल ह बाल्टी म पानी भर दिस अउ कौआ ह अपन चोंच ला पानी म बोर बोर के एकदम खलखल ले साफ कर डारिस। ओकर बाद उड़ात उड़ात बखरी म खीरा के नार कर गिस अउ बोलिस, देख, मैं ह अपन चोंच ला बने साफ करके आगे हूँ, अब तो मोला खीरा खान दे कचर कचर। कौआ के चोंच ला उज्जर देख के खीरा के नार ह ओला खीरा खाए बर अनुमति दे देथे। मनमाड़े खीरा ला ठोनक ठोनक के खावत बोलथे, आज तो मजा आगे खीरा खाए के कचर कचर। त संगवारी हो, आप मन ये कहानी ला हिंदी म कोन से कक्षा के पुस्तक में पढ़े हो, कमेंट करके जरूर बताहू। ये छोटे से कहानी ले हम मन ला का सीख मिलथे? मेहनत अउ धीरज धर के बूता करे ले एक न एक दिन सफलता जरूर मिलथे।